सिद्धगिय गुरुदेवगे गुरु शांतवीर स्वामिगे मंगलारुणीय माय मोहवहरिनिंद मारहर शिवपदवगे माय मोहवहरिनिंद मारहर शिवपदवगे मारहर शिवपदवगे वीर श्री शिवयोगिगे मंगलारुणीय मंगलारुति अष्टकणगे सिद्धगिय गुरुदेवगे गुरु शांतवीर स्वामिगे मंगलारुणीय योग मंदिर शिवळगिನ ಧೀರ ಗುರು ಕುಮಾರಗೆ ಯೋಗ ಮಂದಿರ ಶಿವಳಗಿನ ಧೀರ ಗುರು ಕುಮಾರಗೆ ಧೀರ ಗುರು ಕುಮಾರಗೆ ವೀರಾತ್ಮರಾಮಠದೀಶಗೆ ಮಂಗಳಾರತಿ ಅತ್ತಿ ಬೆಳಗಿನ ಗುರುದೇವಗೆ ಸಿಂಧಗಿಯ ಗುರುದೇವಗೆ ಗುರು ಶಾಂತವೀರ ಸ್ವಾಮಿಯಾಯ ನಮಃ ಓಂ ವೇದ ಪ್ರಿಯಾಯ ನಮಃ सकल कंटक दोष निवारणार्थम आगमार्थं तु देवानां गमनार्थं तु रक्षसां पूर्वे घण्टारवं भक्त्या देवतावानलाञ्छनं नादशब्दामयं घण्टाकरु विघ्नोपहारिणी पूजयतस्त्र मन्त्रेण देवतावानलाञ्छनं श्रीगुरुदेवताभ्यो नमः जय घण्टानादं कृत्वा हरः ओं वन्दनं शान्तवीराय गुरुरूपाय मङ्गलं सत्याय सुचरिताय शान्ताय शुभमङ्गलं गुरवे सर्वलोकानां विषये भवरोगिणां जये सर्वविद्यानां दक्षिणामूर्तये नमः गुरुदेवो महादेवो गुरुदेवो सदाशिवः गुरुदैवात्परं नास्ति तस्मै श्री गुरवे नमः ओं गणनाथ सरस्वतीं रविशुक्र बृहस्पतिं पञ्चयतां समस्वरे नित्यं वेदवाणीं प्रवर्तते यस्यो नामरूपाभ्यं या देवी सर्वमङ्गलां तयो सन्तनाथ भुङ्गां सर्वतो जयमङ्गलं सर्वदा सर्वकारेषु नास्ति तेषां मङ्गलम् येषां दृष्ट भगवान् मङ्गलायतनं शिवः सरस्वती नमस्तुभ्यं वरदे कामरूपिणी विद्यारम्भं करिष्यामि सिद्धिर्भवतु मे सदा इति इष्टदेवतां ध्यात्वा ओं शिव शिव शम्भो राज्ञेय प्रवर्तमानस्य अद्यब्रह्मणो द्वितीयपरार्थे श्वेतवरः कल्पय्य वैवस्वतमन्वन्तरे कलियुगे प्रथमपादे जम्बूद्वीपे भरतवर्षे भरतखण्डे मेरुदक्षिणदिग्भागेय शैशरस्य पश्चिमा प्रदेशे कर्णाटकदेशे व्यावहारिका चान्द्रमानेन शालीवांशके भवपादि षष्ठी संवत्सराणां मध्ये श्रीमण्डपाशालीवांशलीय प्रभावनाम संवत्सरीय उत्तरायणीय अधिकज्येष्ठमासीय कृष्णपक्षीय शिवपदमासरिक्तायां शुभनाम योगे शुभनाम करुणेय एवं गुणविशेषण विशिष्टायां अस्यां शुभतिथौ श्रीमद्वीरजीवनवात्सल्य सत्पत्तसम्पन्नानाम् आदौ वीरमाहेश्वराणां जन्मनक्षत्र जन्मराजो जातस्य वीरतीर्थ स्कूल नामधेयस्य तस्य सर्वेषां नौकर सह कुटुम्बवर्गाणां शिष्यवर्गाणां विद्यार्थिवर्गाणां मम कायक वाचक मानसिक ज्ञात सकलकण्टकदोषनिवारणार्थं क्षेम स्थैर्य धैर्य विजय अभय आयुरारोग्य सकलैश्वर्याभिवृद्ध्यर्थं ये ये ग्रह अरिष्टस्थानेषु स्थिताः तेषां गृहाणाम् अत्यन्तसौभाग्यार्थं सद्विद्या सद्बुद्धि सम्पादनपूर्वक श्री कुमारेश्वर महास्वामिना माधव श्रीमद्गणलिङ्गचक्रवर्तीय शान्तवीरप्रभातिथिर कृपाकटाक्षे श्रीरक्षेय सदाकालसिद्धिपूर्वक प्रतिवर्षक प्रतिप्रकारेण महालक्ष्मी महासरस्वती महागणपति पूजापूर्वक महं कर्मकारेशीय इति संकल्प्य यस्यो नामरूपाभ्यं या देवी सर्वमङ्गलां तयो सन्तनार्थभुङ्गां दर्शतो जयमङ्गलं जय नमः पार्वतीपति शिवादौर महादेव कर्मसाङ्गता पूर्णप्रसिद्ध्यर्थं पूर्णफलन्यासे विनियोगः इदं फलं मया देव स्थापितं तु कृतस्तव तेन मे सफला उत्तरभवे जन्मनि